तो भाई लोग तो लोग तो जानते बा कि जैसे कि छठ पूजा का पावन पर्व मतलब कि चालू हो गईल आ इसमें जो है कि भोजपुरी इंडस्ट्री में मतलब छठ पूजा का गाना बहुते बाजत ह। तो हम जो गाना के बारे में बात करे वाला हूँ खेसारी लाल यादव का गाना ह। आना तो लोग के बता दें खेसारी लाल यादव जो है कि गाना आ गईल आ इ गाना मतलब बहुते शानदार है भाई लोगों ना। तो लोगन से हम कहब कि एक बार जरूर सुन लिया लोगन। गाना का नाम ही है कि चला गंगा किनारे। अरे चला गंगा किनारे ए देवरू एक गाना में जौन बात है वो ये बात है खेसारी भैया जो नवा के खटिया पर सुतल है ना खूब मजेदार एकदम गहरी नींद में राती में एकदम भोरे भोरे मतलब सुतल है ना। आज उन्होंने कहीं कर भौजाई मतलब उठावे आवनी तो खेसारी भैया ये बात कहे ना कि देखा हम ना जीवा हमके डिस्टर्ब मत करा। बाकी भौजी न कर डिस्टर्ब। ओकरी बाद मतलब इनकर भौजी ये बात कहे नी कि मतलब जौन दौरा उठा के कपारे पर आ जो है कि तू चला गंगा किनारे। अरे चला गंगा किनारे ए देवरू अब देखा लो खेसारी भैया के जौन छठ गाना रहेला बहुते ठीक ठाक लगला। मतलब पूरा यूपी बिहार जौन बा इ नहीं कि मतलब ज्यादातर देखबा तो गाना बजावेला। आ छठ घाट पर देखबा तो डीजे का नहीं डीजे में मतलब इ नहीं के गाना बजेला। तो इहो गाना बहुते आगे जाए वाला इ गाना भाई बहुत शानदार है काहे ना जाई आगे। भाई लोग खेसारी भैया के गाना देखबा तो दिल छू देला। मतलब छठ पे छठ से लेके मतलब हर चीज पे इ गाना गावे ना तो इ छठ वाला गाना काहे ना इनकर मतलब शानदार रही। तो इ गाना बहुते शानदार इनकर हव। आना तो लोगन के बता दी कि ये गाना के जे लिखले उनका नाम नाम बताए थे। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना। तो जे गाना के लिखले है वो अभिषेक भोजपुरिया गाना के लिखले हम। आ जे म्यूजिक दिले हम वो मोनू सिन्हा म्यूजिक दिले हम। तो म्यूजिक भी बहुत सही है म्यूजिक ठीक ठाक लगत है सुने में। आना तो इ गाना के तोलन के बता दी तो जानते हो खेसारी भैया ट्रेंडिंग स्टार हम तो उनकर गाना ट्रेंडिंग भी करेला। तो इहो जोन गाना बा 2 नंबर पे ट्रेंड करत है। आई देखबा तो गाना पे जोन व्यूज आ गईल 3 मिलियन मतलब व्यूज आ गईल। आई गाना जोन आइल उ खेसारी म्यूजिक वर्ल्ड से आइल है। इ गाना बहुते शानदार है भाई लोगन। ए पे देखबा तो बहुते सारा प्यार मिलत लाइक भी मिलत अच्छा अच्छा कमेंट आवता। और तो लोगन के बता दी कि ये गाना के तू सुन लिया काहे से कि इ गाना जोन बा डीजे बजाए वाला छठ घाट पर बजाए वाला तो जाके बजैया लोगन। आना तो लोगन के बता दी कि खेसारी भैया का एक से एक मतलब गाना आए वाला छठ पर ए साल बहुते शानदार इनका मतलब गाना बजत है। मजा आया। तो भाई लोन तो लोन बताओ लोन कि इ गाना तो लोन के कैसा लगल आ समझ में ना आइल तो हम तो लोन से ये बात कहब कि ये गाना के तू जाके सुन लिया काहे से कि गाना ठीक ठाक है भाई लोन। गाना हमके बहुत अच्छा लगल। गाना के नंबर देवे के बात करवा लोन तो हम गाना के 10 में से मतलब 9 नंबर हम दे सकत ये गाना के इतना हमके ठीक लगल है। उतना मजेदार भी है लेकिन ठीक ठाक मतलब हवा। तो 9 नंबर ये गाना के देती और तू अपन हिसाब से बात समझ लिया कि गाना तो के कैसा लगल है। चला गंगा किनारे।